जोरदार ताली दे दो। इमन बचाए के लायक है आदिवासी संस्कृति, गोड़ धोवे लोटा पानी देवे, बहुत अच्छा बात है। तो इमन के बहुत बहुत धन्यवाद। साथ में हमारे 3 जन प्रोविंशियल सुपीरियर, 1 जन वाइस प्रोविंशियल और हमें कितना नहीं कितना फादर सिस्टर मन आही शायद ये दूसरा बेर वाते हमारे बीच में इतना गोहड़ा में हमरे आही। साथ में आज हमार और लगे और एक सौभाग्य बात होएला कि हमार माझे हमार हॉकी के नाम रखेया कामैया और डहार दिखेया हमार बीच में आए hockey India president mister Dilip Tirkey. इलेक्शन सौभाग्य आज के दिन हमरे के ईश्वर कोना कोना से समेट और जुटाए के हमार बीच में लाइन है ढेर सारे गोतिया मन के। तो मिस्टर दिलीप लगिन की चलो हमें ताली बजाए के स्वागत करा। इतने हैं कहे के साथ में इस सपना जरूर अधूरा हुई जाए, ई दिन अधूरा हुई जाए यदि हमरे हमार पूर्व चाहे अवसर प्राप्त बिशप अल्फोंस बिलू जे ई जगह के अपन समय में रखनाई इनके रखनाई और वो एक सपना शायद देख रहे हैं और वो सपना आई साकार हुआ थे। तो हमरे बिशप स्वामी की ईद करीला और जे खान हमरे नया नया बारिश बनाए के लगिन सोच करात रही से खान दुई जन व्यक्ति रहे, एक आहे एक जन रखे मिस्टर लेओ डुमडुम और फादर लॉरेंसुस जे स्वर्गवास हो जाए। ईमान बहुत जोर से काम कर रहे हैं, यहाँ के भाई बहन के उत्साहित कर रहे हैं। आज के दिन में हमरे वो दुई जन आत्मा के भी ईद करीला। इतने कहते हुए मैं आज के रंगारंग कार्यक्रम में मंच में मंचसीन सब हमारा गोतिया मन के और सब मन के आज के समारोह programme cultural programme लगी स्वागत करोना। जय श्री thank you. हमरे आज के प्रोग्राम में दो जन बिशप स्वामी मन के पाही बिशप इमानुएल हट्टा कट्ठा लंबा चौड़ा गोटे के सिस्टर मुके जसपुर के कहत रहे दिन हमार बिशप जहाँ जाए अपन छाप के छोड़ के आवे ओकर कैसे का कारण से मैं कहा हम पर कहले जहाँ जहाँ जाए कौन कौन बेरा यदि को सिस्टर ठेपरी रहे नाले फूल माला पिंधाए के तकलीफ हो जाए कहके। और समय में बिशप स्वामी अपना उदार है जे अपन मुड़ के हेठे नवाए दें और फूल माला पर अपन जगह में पहुंच जाए। और हमें सुन ली गिरजा में कितना उतर वचन कितना सुंदर है, बिशप कितना कोमल कितना नरम और ओकर वचन बहुत मधुर और पवित्र है। तो बिशप स्वामी हमें आभारी है और रौरे के पाई हमें बहुत खुश है। आज हमरे रौरे के आज के दिन में सम्मानित करे खोजिला सब ताली बजा। हाँ ताली बजते रहो, जितना ताली बजा हाथ के रखना एक्सरसाइज। तुरंत पछे पछे हमें हमार बिशप स्वामी किशोर कुमार कुजीर के भी एठिन सम्मानित करे खजिला ओकर लगिन मैं आग्रह करबो हमार bishop most reverend Emmanuel Kerketta सम्मानित करवाएं। और हमार बिशप स्वामी जे दिन से गिरजा बने के सिलसिला शुरू होला वो दिन से इके पूरा करे लगिन ओकर पूरा पूरा सहयोग है। बहुत बार मीटिंग करे योजना बनाए और कैसे उनके पूरा करा उसे सोच लेके आगे बढ़ाएं और यहाँ सहमति से और प्रयास से गिरजा घर के पाए पाए। तो बिशप स्वामी हमरे भी आए डायसिस पर से डायसिस के सब विश्वासी फादर सिस्टर भाई बहन मन के ओर से रौरे के सम्मानित करे खजीला। तो मैं आग्रह करबो बिशप इमानुएल केरकेट्टा और बिशप के सम्मानित करबो। हाँ ताली बजाओ। उकर पछे बाय एकान बिशप इमानुएल के आग्रह करूँ अपन सीट ले जमा बिशप समय के क्यों रहा हमारा बिशप एकान फादर फेलिक्स का बामन माना पारिस के पारिस फादर जेखानी पारिस बनला फादर फेलिक्स नवा पारिस फादर बन के आलाए और वो दिन से वो बहुत काम करत हैं और उकर काम के फल हमरे मनाई देखे पड़ा थी। उकर अगुवाई में और उकर सहयोग से यहाँ भाई बहन के सरियाई के इतना सुंदर गिरजाघर के तैयार करे पड़ल। हमरे क्लासमेट है की संगे पढ़ली हमें एक फादर भी मानली सबका से मोटा रहा है लेकिन एखन काम कर के मौसम ही कभी पतला हो जाए। तो फादर रौरे के बहुत बहुत बधाई, रौरे के काम लगी धन्यवाद और रौरे के भी हमरे हमार प्यार के देख खजीला डायसिस बस्ते राउरकेला डायसिस बस्ते। अच्छा तो बिशप आग्रह करा था कि मिस्टर विलियम मिलू जे हमार राउरकेला डायसिस कार्तिक सभा के प्रेसिडेंट है वो हमार पारिश फादर यहाँ करके सम्मानित करवाए। जे छुआ है क्या है राउरकेला के छुआ है के और उसका नाम है के अनुग्रह टोप्पो यदि कोनो ठिना है छुआ के हिने लई अनुग्रह टोप्पो छुआ के नाम है। तो एखन हमार राउरकेला डायसिस कार्तिक सभा के प्रेसिडेंट father Felix का पारिश फादर ब्राह्मण मारा के सम्मानित करा था। हाँ सिनोडल के ब्लेसिंग संत पापा के बड़ से ब्लेसिंग देवाल जाएगा आशीष वो तस्वीर के देवाल जाते चिन्ह स्वरूप यादगारी में कोठरी में रखवाई और चर्च में रखवाएं और उनका साथ साथ में हमारे मेमेंटो और शॉल के साथ ही के सम्मानित करेगा। ठीक है उधर पीछे आप आए father Stephen Barla vicar general Rourkela diocese. Father Stephen Barla भी ये दिन से पारिस के शुरुआत हुए शुरू हलक वो दिन से पारिस लगी बहुत काम कर रहे हैं। यहाँ आवे जाए मीटिंग करे और सब रकम के काम के देखभाल करे में फादर अगुवाई करना है। तो फादर के भी आई हमरे उनका सहयोग और काम लगी डायसिस वर्ष से सम्मानित करे खजीला ठीक है सम्मानित करवाएं हमारे यहाँ के parish father father Felix का। तो फादर फेलिक्स का के मैं आग्रह करबो आए के सम्मानित करवाएं। 10 ताली बजा। उकर पछे पछे मैं फादर बेरनाथ लकड़ा रायजामपुर पारिश के parish father dean Raijampur और राउरकेला डायसिस कार्तिक सभा के डायरेक्टर जनरल। हमरे सब जाना थी कि गिरजा के बनाए के अगुवाई में राउरकेला डायसिस कार्तिक सभा के महान भूमिका है और वो सभा के director general father Bernard Lakra है बेरनाथ लकड़ा है। तो हमारे फादर मन के जरूर डायरेक्शन दिलाएं मन साथ में रहें और मन संगे काम करवाएं। हमारे फादर के सम्मानित करे कजिला फादर के सम्मानित करवाएं हमारे vicar general father Stephen Barla. हाँ जैसे ताली बजाओ। और पाछे हमरे बोलाई खजीला हमारा के मुखिया का संग गिरजाघर के बनाए में जे बहुत अगुवाई करवाएं और उनका बहुत बड़ा योगदान है मिस्टर विलियम बिलुंग और मिसेस बेनादेव बिलुंग परिवार के साथ में मन स्टेज में आवाएं। और मिस्टर विलियम बिलुंग है IAS retire और एखान राउरकेला डायसिस कार्तिक सभा के प्रेसिडेंट के रूप में काम करेना और मिसेस बेनादेव बिलुंग। एक टीचर के रूप में काम करत रहे, वो भी एक अवसर ले गए और घरे एक होम मिनिस्ट्री के काम करे। हमरे बधाई दैला और धन्यवाद दैला। आज्ञा रौरे के योगदान ये गिरजाघर के बने बनाए और खड़ा करे में एक नंबर है। और रौरे जे दिन से योजना के बना ली और सबसे पहला सोच हमारे विलियम आज्ञा के मन में अलग कि हमारे सिनोडल साल में एक गिरजाघर बना और आए के अपन कमेटी के साथ में विषम स्वामी के सुझाव दिलाए और उस सुझाव के आगे बढ़ाए के आए हमारे गिरजाघर के बनाए पाई। और आज्ञा अपन तान बाम धान आत्मा शरीर और सब रकम के आर्थिक योगदान गिरजा लगिन दे हैं। तो हमारे पूरा परिवार के आज बधाई दिला, धन्यवाद दिला। पूरा राउरकेला डायसिस आज गौरे के धन्यवाद देते हुए आभारी है। गौरे के अगुवाई से हमरे माने गिरजाघर के बनाए पाई और आज हमरे गौरे के डायसिस के ओर से सम्मानित करे खजीला। तो मैं हमारे बिशप स्वामी के आग्रह करबो, बिशप स्वामी आए के मिस्टर विलियम बिलू और बेनादेत बिलू के सम्मानित करबा। सब मन जोर से ताली बजा। और परिवार के भी संत पापा के आशीष के एक तस्वीर डाल जाते जके परिवार में रखते हुए संत पापा के आशीष परिवार ऊपर रही और ये परिवार खुशी से आगे बढ़ी और आगे भी ये परिवार हमार लगिन काम करते रह, सेवा के काम देते रह। तो जोड़ी कैसन दिसे? जोड़ी एक नंबर, सिनेमा भाषा में कहले ये जोड़ी के जोड़ी नंबर 1 कहले। उकर बच्चा में mister Thomas Tirkey, vice president RDCS Rourkela diocese Kartik Sabha के vice president Thomas Tirkey, उप सभापति थॉमस तिर्की कने थॉमस तिर्की उपस्थित हो हैं। थॉमस तिर्की वाइस प्रेसिडेंट होते हुए सिनोडल गिरजा के बनाए खातिर इकर भी योगदान बहुत ज्यादा है और ई पूरा पूरी कमेटी संगे मिल के गिरजा के ठड़वा के मदद कर रहे हैं। आज डायसिस इके सम्मानित करेला और इके हमरे चिन्ह स्वरूप हमारे प्यार के चिन्ह स्वरूप देखो जाती इके मैं आग्रह करबो हमार पवन मरा के असिस्टेंट पेरिश फादर सहायक फादर ओके दवा उकर पछे तैयार रहबा है बार्थोलोमी क्रिकेटर। जोर से ताली बजा। उकर पछे मैं धन्यवाद दिया mister Bartholomew cricketer Rourkela diocese Kartik Sabha के सेक्रेटरी। बार्थोलोमी क्रिकेटर आएगा, Bartholomew cricketer Rourkela diocese Kartik Sabha के सेक्रेटरी है। ये भी दिन रात गिरजा के बनाए में अपन योगदान के दे हैं। बहुत समय में मीटिंग जाए, हिसाब किताब करे, रिपोर्ट बन के बनाए, सब काम कर लें। हमरे आज्ञा के धन्यवाद दिला और चिन्ह स्वरूप हमारे प्यार के देखा जिला। मैं FC provincial sister Anupama के अनुरोध करबो आय के सम्मानित करबो। इकर पछे तैयार रहबा जेम्स क्रिकेटर। हाँ ताली बजाओ। सिस्टर। ठीक है, धन्यवाद। अखन हमारे मिस्टर जेम्स करकटा जे कि राउरकेला डायोसिस कार्तिक सभा के जॉइंट सेक्रेटरी है। ये आदमी के देखले डर लगे, कैसे दिखा था पैसा में वकील वकील है, देखले डर लगे का केस में फंसा के जेल कहला लगे, लेकिन उसे नखे बहुत हमरे के सहयोग करें, बहुत काम में सहायता करें, कोर्ट कचहरी जाए जमीन बड़ी के काम में सहायता करें और सिनोडल चार्ज बनाने में भी मदद कर रहे हैं। तो मेरे का बहुत बहुत धन्यवाद। डायसिस के सम्मानित करें खजेला मोए HM provincial sister Bernadette के आग्रह करबू आई के सम्मानित करवाए। एकर पछे तैयार रहबाई मिस्टर पीयूष मिश्र। हाँ ताली बजाओ। धन्यवाद। अगर पीछे में मिस्टर पीयूष मिश्र राउरकेला डायसिस कार्तिक सभा के खजांची। मिस्टर पीयूष मिश्र राउरकेला डायसिस कार्तिक सभा के खजांची। इकर आज्ञा के देख रेख में जितना हिसाब किताब पैसा कितना लग कहाँ गला कहाँ में खर्चा हलक सब के हिसाब किताब आज्ञा रखलाएं। दिन रात बिशप हाउस जाए खिया हुए और काम करे और इकर प्रयास से हैं हमरे मान हिसाब किताब के सही ढंग से रखे पाई भी हमरे आज्ञा के धन्यवाद दईला बधाई दईला और आई सम्मानित करे खजिला। मैं बेथानी समाज के प्रोविंशियल सिस्टर के अनुरोध करबो आई के सम्मानित करबो। एकर पछे आबै मिस्टर इग्नेस आशा। मिस्टर इग्नेस आशा। ताली बजाओ। धन्यवाद। Mister Ignace Asha retired IAS officer Sundargarh में रहना। आज्ञा कर भी गिरजा बनाए में इकर हाथ है। आई कंस्ट्रक्शन कमेटी के सदस्य रहते हुए ये भी बहुत प्रयास करना है और हमरे सुंदर के जाके देखे पड़ा थी और इकर योगदान लगिन हमरे आज आभारी यही आज्ञा और एक हमरे धन्यवाद दईला बधाई दईला और एक सम्मानित करे खजिला। मैं SPG vice presidential Damor पदर के अनुरोध करबो आई सम्मानित करबो। इकर पछे तैयार रहबा इलियास तिर्की। इलियास तिर्की। ताली बजाओ। ठीक है, धन्यवाद। इलियास तिर्की। हाँ इलियास तिर्की बहुत बिजी हैं, मैंने वो आइस के शो खाना पीना के झिमा कर में है तो आप पक्षी जरूर। हम एखन बोलब Mrs Suchita Kanti Tirkey president Rourkela diocese महिला संघ आयो मन के प्रतिनिधि के हिसाब से सिस्टर मिसेस सुचिता कांति तिर्की का योगदान हमार डायसिस में बहुत ज़्यादा है। जहाँ जहाँ कोनो भी प्रोग्राम है आयो मन के संख्या बहुत भारी रहेगा और आयो मन के प्रतिनिधित्व हमारे डायसिस में भयानक है। आयो मन के सहयोग आयो मन के काम और मन के सेवा द्वारा हमारे बहुत उपकृत है। तो आज हमारे आयो मन के नाम से राउरकेला डायसिस महिला संघ के प्रेसिडेंट मिसेस सुचिता कांति तिर्की के हमें सम्मानित करे खजिला मैं आग्रह करबो SSPS के प्रोविंशियल डेलीगेट I के सम्मानित करबो। हाँ ताली बजा। मिसेस सुचिता कांति तिर्की झोल्डा पालिश के रहना है, झोल्डा में रहना और वहाँ रह के हमारे लगी से याद रहना। तो आइयो मन के नाम से और एक जोर से ताली बजा। उकर पछे मैं आग्रह करबो mister Dilip Tirkey president hockey India के आवे लगी। हमार बीच में उपस्थित हैं हमार लगिन गौरव के प्रतीक है कहीं चिन्ह है कहीं हमार देश लगिन हॉकी खेलना है, हॉकी इंडिया के इंडिया टीम के कैप्टन बन के रहा है और आज हॉकी इंडिया के प्रेसिडेंट के रूप में काम करे ना। एखन तक चकमक जवान है, एखन भी हॉकी ठेंगा धर ले एकर पासे केहू नहीं बेसी फुटबॉल खेलत रहे, हमरे टीवी में देखत रहे बॉल धरत रहे, हमें बॉल का हवे वो तो दूर में आदमी मन पासे नहीं बेसी आते हैं, इतना अच्छा हॉकी खेलत रहे। आज हमारे संगे हैं और हमारे खुशी में शामिल हुई हैं। आगे हमरे रहे के बधाई दइल, धन्यवाद दइल और आज रहे के हमरे सम्मानित करे कजिला मैं हमार बिशप स्वामी किशोर कुमार कुजूर के अनुरोध करबो वो आए के हमार mister Dilip Tirkey president hockey India के सम्मानित करबो। उनका पीछे तैयार रह पाए मिस्टर विनय टोप्पो और विक्टोरिया। जाओ से ताली बजाओ। धन्यवाद। एक पीछे मैं अगला करबो हमार mister Vinay Toppo chairman STC Sundargarh और Mrs Victoria Ekka additional collector Jharsuguda के। मिस्टर विनय टोप्पो एसटीसी के चेयरमैन है कहाँ और हमारी गिरजा लगे हम काम कर रहे हैं। यहाँ जितना भी डेवलपमेंटल काम हुई है यहाँ के योगदान से हो पाई रहे और हमारे आशा करीला इतने में ही काम फचौनी है और भी और पासे आए सुंदरगढ़ में रहे हैं और भी हमारे के सहयोग करते रहा। तो आज के दिन में खुशी के दिन में हमारे डायसिस के ओर से रौरे के योगदान लगी सम्मानित करे खजिला और रौरे के धन्यवाद खजिला। मैं हमारे विशाल स्वामी के अनुरोध करबो वो सम्मानित करवाएं और धन्यवाद स्वरूप के दबाएं। समंताली बजा। धन्यवाद। इकर पछे मैं अनुरोध करबो हमार मिस्टर अनिल तिग्गा विलियम पिलुंग और परिवार के ड्राइवर यदि आए हले अच्छा भाई आए धन्यवाद। अनिल तिग्गा विलियम पिलुंग के ड्राइवर है और जब भी यहाँ आए और कहाँ गए काम लगी दिन और रात ई उमन के सही सलामत एक जगह से दूसरा जगह ले लाए पहुँचलाए और सही सलामत घर भी घुराए के आलाए और बहुत सेवा भाव लेके काम करे ना और जान हले जहाँ भी चुपचाप नहीं रहे जगह में जो दरकार मन होए वो सब लेकिन भी इस सेवा के काम करे कोई करे। तो अनिल हमरे इस दौरे के धन्यवाद दई बधाई दई और दौरे के हमरे सम्मानित करे खजिला। और मैं विनय आज्ञा के अनुरोध करबो आइ के को सम्मानित करब। एखन एकर आगे के प्रोग्राम के हमार विकर जनरल कोई कर पाए तो मन के धन्यवाद। तो सब मन के जय यीशु। फादर पेत्रुस जेमान प्राइज लगात रहे सेमान के आगे बुलात रहे, मैं एखन जेमान प्राइज देबै सेमान के आगे बुला। तो एखन प्राइज देवे के लगी हमें आती मनेलिया मनियाबर बिशप इमानुएल केरकेटा के स्टेज में बुलाई और इनाम लेके लगी ना bye father Petrus, father Sunil Damor vice provincial, father Dominic provincial delegate Capuchin, father Pascal Bhuiyan former parish priest Sikajor, father Clement Kerketta हमार पहला पल्ली बमनमरा पारिस के सबकर से सीनियर पारिस फादर। तो रौरे मन जल्दी आओ और हमार विश्व स्वामी रौरे मन के सम्मानित करवाएं। आज के दिन में रौरे मन की उपस्थिति लगी हमें बहुत बहुत धन्यवाद देवीला। तो father Sunil, father Petrus, father Pascal, father Clement, father Dominic. तो सब मन ताली बजाए दो और प्राइज। तो हमें बिशप स्वामी के धन्यवाद देविला। हमारे हमार फादर मन के सम्मानित करे लगी, ये हमार सौभाग्य है कि रौरे हमार फादर मन के सम्मानित कर ली और रौरे के उपस्थिति से सचमुच में हमरे बहुत धन्य सचिला। और जरूर आई से जसपुर डायसिस और राउरकेला डायसिस में नाता जोड़ ली, सामदो सामदी रही पारी सामदी जड़े मौका पेश हुई। तो रावरे के उपस्थिति से हमें बहुत बहुत खुशी है, रावरे के शुभकामना देविला और मौका पाले यह लिखे आते रहा। धन्यवाद। तो बिशप स्वामी और कटी को रह जाओ तो एखन हमरे मंच में बोला प्राइज लेके लगली Sister Anupama Provincial Superior, Sister Bernadette Provincial Superior, Sister Jessie Maria Provincial Superior और Sister Sunita Soreng Delegate SSPS पवित्र आत्मा समाज के। तो हमरे हमारे सिस्टर मन के स्वागत करेला, जोर से ताली बजाओ, कंजूसी नहीं। तो हमें हमारे बिशप स्वामी के बहुत बहुत धन्यवाद देविला। बिशप स्वामी ईमान हमार बड़का बड़का सिस्टर माने गए इंदे कटी ब्लू वाला है जो हो बाढ़ होई पछे। तो और एक के हाथ में हमें सिस्टर मन के सम्मानित करेला, बहुत धन्यवाद देविला। और सिस्टर मन के रौरे समाधि दी तो सिस्टर मन सोचवाए कि रौरे के डायसिस में भी वोकेशन प्रमोशन लगी जाए। तो धन्यवाद। तो ताली बजाए जवाब। तो हमें बिशप स्वामी के धन्यवाद देविला और अपन आसन के ग्रहण करे के लगी हमरे स्वागत करीला। तो सिस्टर मन के लिए बहुत बहुत धन्यवाद देविला। रौरे मन के उपस्थिति हमरे के बहुत खुशी देवेला और हमरे खुशी आई। एखान हमरे सिस्टर जेसी मरिया जे उतना दूर से आए स्टेज में रह जाइए, हमारे पल्ली पुरोहित सबको सम्मानित करेंगे। हमारे पल्ली पुरोहित हैं सिस्टर जेसी मरिया, थोड़ा सा रह जाइए। हमीरपुर पल्ली के पल्ली पुरोहित, कंसवाल के पल्ली पुरोहित, रजगामपुर के पल्ली पुरोहित चले गए, उनके जगह में कोई रजगामपुर वाले हैं तो आ जाइए। असिस्टेंट रहने से भी चलेगा, सिस्टर सब भी रहने से चलेगा। ठाकुर पाली के पल्ली पुरोहित, ब्राह्मणमारा के पल्ली पुरोहित, कुसुमदेगी के पल्ली पुरोहित, सुंदरगढ़ के पल्ली पुरोहित, सिकाजर के फॉर्मर पल्ली पुरोहित, अभी कभी पर पल्ली पुरोहित, हेमगिर, तेलेंडी और कोयड़ा। तो आइए जल्दी जल्दी जिनका जिनका नाम हुआ, जिन कौन कौन पारिश के नाम हुआ, जल्दी जल्दी आओ, हमें समय बहुत ले जाते। तो ईमान ई पल्ली के विश्वासीमान आयो बामान और फादरमान के प्रोत्साहन बहुत बगरा रहे, गिरजाघर बनाए के लगे। ईमान जितना अमाउंट मन के देवाल जाए रहे, 10 रुपया देवा कह के कहेगी और मन 15 रुपया दिला। तो ई लेकिन जोश विश्वासी मन के लान लाए पल्ली पुरोहित मन और हमार ई गिरजाघर के बनाए के लगे मदद कर लाए। तो हमरे बहुत बहुत धन्यवाद देविला। और एक बेर हमीरपुर, कंसपहाल, राजगामपुर, ठाकुरपाली, ब्राह्मणमारा, कुसुमडेगी, सुंदरगढ़, सिकाजर, फरमान पल्ली पुरोहित, एखान के पल्ली पुरोहित भी, हेमगिर, तेलेंडी और कोयड़ा। और सम्मानित करवाए सिस्टर जेसी मरिया हमार बेथानी धर्म समाज के प्रोविंशियल। तो हम लोग ताली बजाएंगे और सिस्टर को भी धन्यवाद देंगे और हमारे पल्ली पुरोहित सबको भी हम बहुत बहुत धन्यवाद देते हैं। जिन जिन पल्ली पुरोहित साहब के नाम हुआ और नहीं है तो कृपया प्राइस उनके हाथ में देने के लिए मत भूलिएगा। ताली बजाइए थोड़ा। इकर संगे हमार सम्मानित समय और सम्मानित समारोह आखिरी होएला। मैं यदि छुट जाए तो हमरे ई प्रोग्राम के पाछे जरूर मन के मंच में न्योता करा। तो मिस्टर जेम्स, बहुत बहुत धन्यवाद father Stephen, vicar general Rourkela diocese. ये प्रोग्राम के आगे बढ़ा लें और समाप्त कर लें। बहुत बहुत धन्यवाद। जब जब सावन रहे तो पाया चले, कोनो के फिकिर नहीं रहे। गिरजाघर तो बड़े जोश से शुरू कर रही, माझे माझिया होला हमरे के तकलीफ लगे लग रहे। सो बाटे से खोजा टमड़ा होली कानो सवांग नहीं भेटाला, लाज मुँह लगला। मगर हमार संगे एक जन ऐसे व्यक्ति हैं जे शुरू से आखिरी तक एखान तक हमरे मन के साथ देते हुआ हैं। उनकर हिम्मत और उनकर दिमाग के दांत देवे पड़े। हमरे पूरा कलीसिया उनकर हिम्मत और उनकर बुद्धि विवेक सोकर लगे हमरे पूरा कलीसिया उनके नमन करेला। तो बीच में फिर कटिकोनी है गलत कलूंगा पारिस के रायोमन हमार बमन मारा पारिस के पल्ली पुरोहित के कुछ भेंट देवे खोजिला। तो यह समारोही प्रोग्राम यह ने सिरा है, वह समय में नौरे मन अगर के निभाई देती बहुत अच्छा होता। तो आगे आए जाओ कलूंगा पारिस के रायोमन और फादर फेलिक्स के मान्यता करो ना स्टेज में आ जाओ। बहुत बहुत धन्यवाद आयो। काय के वो क्यों नहीं जाना थी, लेकिन कलूंगा पारी से बैठ जाओ अलग अलग अधूरा रख दिलो मैं बैठ के फिर एखन ले उनका सहयोग सहमति कंट्रीब्यूशन चलते हैं। तो आदमी एकदम मिनिमम रिक्वायरमेंट से अपन जिंदगी के जिए ना, अपन लगे नहीं लेकिन दूसरा लगे जिए के उनका काफी महत्व रखे ना। तो मैं बुझे नहीं पारो जे वो का जड़ी बूटी खाएं कि का दवाई करें के कार से दुआ पावे। तो मैं अपने के बोला खोजो स्टेज में मिस्टर विलियम बिलो रिटायर्ड IAS कटिगुन स्टेज में आवे अपन मुख से ई का करामती है के जे रौरे के इतना सवांग भेटाए कटिगुन हमारे सामने बयां करती तो अच्छा होता। खबरें हो सही तो जड़ी बूटी बन के खोज के अपन अपन जिंदगी में लागू करे पड़ती। महामान्यवर बिशप स्वामी किशोर कुमार कुजूर, महामान्यवर bishop Swami Emmanuel Kerketta, bishop Jashpur diocese, reverend father Stephen Barla vicar general, reverend father Petrus Barua chancellor, reverend father VD vice provincial, reverend father Capuchin Dharma Samaj provincial representative, reverend sister Anupama FC provincial superior, reverend sister Bernadette HM provincial, reverend sister Bethany Dharma Samaj provincial superior, Dilip Tirkey hockey India के president, Vinay Toppo special development council के chairman, reverend sister Bethany Dharma Samaj provincial superior, reverend dean father मान भिन्न भिन्न परिस से अवाल सो रेफरेंड फादर मान सो सिस्टर। सिस्टर मन, डायसिस कैथोलिक सभा के एग्जीक्यूटिव मन, डायसिस महिला संघ के एग्जीक्यूटिव मन, diocese youth executive मन, बम्हन मरा पारिश के पल्ली पुरोहित, सहायक पुरोहित, पारिश के सिस्टर मन, पारिश के कैथोलिक सभा और दूसरा दूसरा संगठन मन के कमेटी मन और आज के समारोह में अवल शुभ आयो अबा भाई बहन मान शुभ मन के जय यीशु और खुश परा। एखान के समारोह में दुई साहब पहक के मौका देवे लगिन धन्यवाद। आज खाली बमन मारा बारिश लगिन खुशी के ना लगे, लेकिन आज समूचा धर्म प्रदेश और समूचा कलिसा लगिन खुशी और गौरव के दिन है। आज बमन मारा बारिश के संत अंतोनी सिनोडल नया गिरजा घर के उद्घाटन और आशीष बहुत समारोह से महामान्यवर बिशप स्वामी के पवित्र हाथ से होला। ई नया गिरजा घर राउरकेला धन प्रांत लगिन एक ऐतिहासिक और यादगारी के घटना है के हमार बहुत दिन के सपना और अस्पाड़ा आज पूरा होला। आज हमरे खुशी और रिझे ईश्वर के धन्यवाद देवेला, कारण कि ईश्वर के आशीष दया और कृपा से सिनोडल साल में एक नया गिरजाघर बनाए पारली। ई नया गिरजाघर धर्म प्रांत के हर एक भाई और बहन मान के ख्रिस्तिया विश्वास और प्यार के प्रतीक के। ई नया गिरजाघर बमहन मारा परिस के हर एक विश्वासी भाई और बहन मन के विश्वास, प्रेम, एकता और त्याग के प्रतीक के, जहाँ की विश्ववासी भाई बहन एकजुट होई के ईश्वर के महिमा, आराधना और विनती करा। नया गिरजाघर के बनाए लगिन करीब एक साल समय लगला। ई मोर पक्का विश्वास के गिरजाघर बनाए के पहला दिन से आज तक ईश्वर के भरपूर आशीष होला, जकर से सब काम आखिरी तक अच्छा से और शुरू से होए चलला और आगे बढ़ला। आज मैं रौरे सब मन के नाम से सबसे पहले ईश्वर के धन्यवाद दूँ। सबसे पहले धर्म प्रांत के गड़ेरिया महामान्यवर बिशप स्वामी किशोर कुमार कुजूर के हार्दिक धन्यवाद देव, कारण कि बिशप के अगुवाई और सलाह सुझाव से संभव होला होए परला। बिशप स्वामी लगिन ताली बजाय के धन्यवाद दुआ। दूसरा में हमार धर्म प्रांत के 44 ठो परिस के परिस फदार हर एक परिवार एक ख्रिस्तिया भाई बहन मन के लाखों धन्यवाद देवना, जे मन की खुशी और उदार दिल से गिरजाघर बनाए लगे आर्थिक अनुदान के साथ साथ दरकार के चीज वस्तु के दिलाएं, जकर से गिरजाघर बनाए संभव होला। सो आयो अबा।